लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं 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 लक्ष्मी
श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं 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 श्रीं
लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ
ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः।
ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ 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 ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः।
ह्रीं श्रीं लक्ष्मीनायो नमः। ॐ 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 ह्रीं श्रीं लक्ष्मीनायो नमः।
ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनाय नमः।